न काकी न काका, केवल धमाका। तो सब्सक्राइब करें बुंदेली धमाका। ये बाल्टी तो किने धर रही है? गली में धर आदमी बाल्टी है, को है? तेने धरी थी बाल्टी? हैं? तेने धरी थी? तो गली में मिली धावे? हैं? हैं? अरे, तुम आ गए दिल्ली से? कबे आ गए? कबे? अरे, आ जाओ तो गूंगा। चलो, अपने परम मित्र लो मिले आऊं। हाँ। हैं? वो अपनो परम मित्र है। आओ, चलो तो। चलो। हरियाणा की छोरी है, हम मोड़ा बुंदेली। होली में तोरी भिजा दें दिल्ली वाली चोली। कबे आ गए? हैं? अरे वो तो बोआ है, उसे का ले, हमसे पूछो। तो फिर खाबे, ओरा है तो। का खाने? ओरा है तो। अरे ओरा नहीं मैंने कही थी। हाँ। जो बोरा है, बोरा। बोरा है? हाँ, जो बोरा है, मो नहीं बोल पाऊँ। अच्छा। हाँ। का जो बात करने हमसे कहो, जो तो बोरा है। कबे आ गए तो फिर बताओ। अब हम अबे न चले आए जी का, चले आए यार। अच्छा। हाँ। तो फिर चलो कहूँ बैठ ले। चलो फिर तनक छाए में। मित्र की बात है। हाँ, चलो तो फिर। चलो तो फिर। हाँ, कितना यहाँ जाने? नहीं, कहाँ चल रहे? चलो। चलो। ए उठा, अरे उठा। सारे के समस्या है जो। अरे यार, पकड़ नहीं है अच्छे से। चले, चलो तब। ठीक है, आ गोड़े पे लगे यार, नंगा लगा, चलो बैठ ले, वो कहता हूँ। का नहीं यार, मो बोले है। सही बैठ लो तो फिर। हाँ, तो बैठ लो, आ जाओ। आ जाओ, बैठ लो। ना। कितना है, आए लूँ, आ जाओ। ना, आ जाओ। बैठ लो, अब वहाँ कहाँ भाग जा। कितने? बैठ लो, जाओ तो नन्या। बैठ लो। बैठ जाओ भज्जा, हाँ, बैठ जाओ। अरे राम। अरे भज्जा, का बताएं? अरे राम। गोड़े पे लगे नगत नगत आए। जो कही भज्जा। हाँ, का कही? तो फिर कैसो का हाल चाल है? अब बस सब ठीक चले, जब पिसगा मिसगा हती सो कट कटू गई। हाँ। अब, हाँ? तो आया जो गूंगा हकाया लो आ ले आया। अरे मैं का बताऊँ ना, पागल ही तो कहा था भज्जा। अब गम खाते हैं, गम खा। तेरा बात कही गया। हाँ तो। तो भज्जा बता कहानी कैसी, कहा बाहर तो घूमत रहो तो। अब बाहर में यही काम धंधो अच्छो लग नहीं आओ। हाँ। एक ठेकेदार पैसा खागा 10-15 हजार में। कोई तो काम कर ले तू तो दिल्ली में। अब का कहते करने आओ तो आए, अब तो कोई रस्सा पकड़ अरे हाँ, जे रस्सा पकड़ के नहीं चढ़ते। हाँ। अरे जे झाड़ू पोछा रहतो दो चार कमेन वो कहता ते कूलर मूलर पंखा साफ कहता अरे पिता बैठो हुआ शांत रुक जा। अरे हम तो जाई गूंगा हाँ कहाँ लवा ले। अरे बच्चा को पागल तो कर। भगाओगे यार, मैं जा। बैठो, बैठो, रुक जा, बच्चा, दूर रख। हाँ। जो कही। हाँ। तू तो सफाई पोंछ दे तो कही अब पोंछा तत्ते आज कूलर मूलर आया, कपड़ा मपड़ा धोते धोबे। हाँ। मिल जाते 10-12 हजार बच्चे को कहता। कहे तो अब हो जाए कि भी धोत रहा तुझे। अरे यार, साड़ी माड़ी हम जे धो दत्ते यार। तू तो। धो पैसन के लाने यार, धो नहीं आती। बैठो ऐसा है, हम इतने काल में देवे। बैठो। अरे यार, ये गूंगा के माँ मैं देखा होगा, अरे वो, अरे छोड़ो माँ बच्चा। तुम बेरा गूंगा अंधा तुम है। हैं? अब हम का कहिए, हम अब, हम नहीं पाएगा एक ऐसे आदमी के जो हमें सब तय कर दे, ओए यार, तो तुमने हमें पटक दा तो, तुम ऐसा ये पाएगा। अरे तो मैं थोड़ी पके, तो गूंगा पके, तो साथी। भाई यार, हो गया तो खुद का आता है। पूरे पटक दा तो। किते गए वो गूंगा? हमें का जब से बैठो बैठो गांजन न वो दे आओ। हैं? हमें ऐसे ही लगा। हाँ, का कर रहा? हाँ। का के आप है? तुम बैठो तो तना हम अरे यार, हमारा तो आई गूंगा ने मुड़े ही चाट ला। तुम बैठो, बैठो। कितने इतना ही न बैठो ने? आओ, बैठो। अरे राम। तुम बैठ जाओ, बच्चा गूंगा। का के आओ? के आओ? हाँ। के सब बढ़िया है? हाँ। गाय नहीं दे, नहीं, गाय नहीं दे। वो बैठो, शांत बैठो, वो और तुम वो सुना, सुना तो जा दिया, भज्जा बैठे, हम कान पे आन लगे। अच्छा। ठीक है? हाँ। हाँ, अब जो कहा ही कहा, जो नहीं बोल पाऊँ मोह। हाँ, हाँ। सो जो मन ही मन गोहरात रहा। अच्छा। अपने आप में। हाँ, हाँ। अब जैसे वो आऊ, वो काके आऊ। हाँ, हाँ। अब वो अपन जाने तो कि दिल की बात। हाँ। ये तो कछु जानते नहीं हैं। ये तो केवल क्या कि हमने साथ दिया था तो सही हो जाए। तो आज के आओ? वो जा क्या के हैप्पी होली। हैप्पी होली क्या कहे? हाँ, वो मन ही मन के। अच्छा, मुझे समझ नहीं पा। हैप्पी होली, हैप्पी होली। हाँ। हैप्पी होली। जो कही, कहे होली तो हती हैप्पी होली, हम तो दसों में तो हैप्पी होली में। नहीं? कौन दद्दा बे मूछन बा लंबी लंबी? हाँ, वो जो मूछन बा, जो जटा रखाओ। हाँ, हाँ। सो होली है जा तो हम मन के ते वो अपने दद्दा मो। सो उन्हें मिला के दा, ये जीभ बाहर से दद्दा ने तीन खाई कुलाटे, सो हम कहा जरा देखबे। तो दद्दा ऐसे रही थी, गोड़े उठाए। हमने कहा दद्दा। मुँह चश्मा में लाते, क्या मार रहा? मैंने कहा दद्दा जो क्या सोच रहे हो, गोड़े उठाए रहो, मैंने दद्दा। हमारा दद्दा का तो के बेटा हम तो चले गए सोए के बाद। सो हमने कही बच्चा तुम चले गए, सो हम तुम सही रहे। हमने हमारे प्यार बहुत बच गए। हैं? हमारी बाई I माँ से रोत रोत के मोह दद्दा कहाँ गए? हमने माँ गाँव से माँ जान दे, हमने तै मार देते काल हमने कही। हैं? सो बाई रोन लगी, हमने तै चिंता ना कर। जैसे दद्दा ही करने तैसे मैंने कोई भी तै कह दे वैसे ही। अब भज्जा कहाँ है जैसे देखो रिश्ता सब मुला जात। सो रिश्तेदार जो है, रिश्तेदार बोले, "भज्जा कैसे मारेगो?" हमने की, "भाई ऐसे मारेगो कि हम तो हमारे घर आए।" सो हमने की, "तुम्हारी तरह से मारेगो कि जे कैसे आ गए इतने आदमी?" सो हमने तुम्हारी पा, हमने सुनी कि आदमी जो रहा, सो हमने तुम्हारी जैसे पहले मारेगो। और हमने कहा, "तुम खावे भगाते आते हो दद्दा, हाँ?" वे बोले, "खावे नहीं भगाते आते," बोले, "बच्चा," बोले, "तुम्हारा हमने सुनी कि ऐसी ऐसी कहानियाँ।" सो वे बोले कि, "अच्छा ठीक है," तो बोले, "तुम्हारा," हमने कही, "बात ठीक नहीं है, हमने तुम्हारा हमारा दद्दा खा लाओ।" खाओ, खा लाओ, सही बात है। सो हमने कही, "चलो ठीक है बच्चा।" वे बोले, "भाग गए तब है।" अब भाई जब का भाव के ना धीरे धीरे हमारी बाई को एक गुड़ो प्यानो। सो हमने अब बाई जा आई हमारी। जा आई हमने कही, "अब तो आ रही रथ।" सो भज्जा 15 दिना बाद वे चली गई। हाँ। सो आदमी उठा दियो, सो हमने कहा, "ओ भज्जा, तुमने हमारी बाई खा ला तुमने?" ये बोले, "कहो भज्जा, तुम्हारी तो जब तुम्हारा दद्दा की तो याद है," बोले, "तुम जब कत्ते खा ला।" और कहो, "अबे ऐसे तुम बोले, अबे क्या खा ला?" हमने कहो, "तुम खाई भी नहीं आए हो।" हाँ, तुमने जैसे पैसा हमारा लगने, हाँ। हमारा दद्दा मांगा, तो दद्दा ने तो पैसा देनो ही है। हाँ। तो हमसे सही का पैसा कमा के, जे पाएगा लाल हाथ, हाँ। कैद, कैद। हैं? दाढ़ी जमे दाढ़ी। उसको सर में, मैं जाए। हमें हम बता भज्जा बे, गूंगा। हैं? तो भज्जा ये ऐसी है कहानी। तुम्हें का बता जी अब? जमानो बहुत पता लगाओ। हैं? ये सज्जा। धमाका। तो सब्सक्राइब करें बुंदेली धमाका।